लाहौर हाई कोर्ट से बहुत बड़ा इस्तीफ़ा। इस्लामाबाद से नादरा की अहम तरीन शख्सियत अगवा और बुशरा बीबी के हवाले से खावर मानिका की दुर्गत, इस पर बात करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ब्रेकिंग ऑलवेज के साथ नाज़रीन इकराम, मैं हूँ फैसल सैयद। उम्मीद करता हूँ आप जहाँ भी होंगे रब ताला के पनाह में आफियत से होंगे। नाज़रीन, इलेक्शन नज़दीक तरीन है और इस वक्त जो सिक्योरिटी थ्रेट्स हैं उसके हवाले से एक अलग तशवीश की लहर है पूरे मुल्क में। आज़ादी से जो है वो कंपेन नहीं चलाई जा रही, लोग डरते हैं, मगर इसके बावजूद इलेक्शन कमीशन जो है उनकी तरफ से बड़ा दो टोक ऐलान हो चुका है कि इलेक्शन किसी सूरत आगे पीछे नहीं किया जाएगा 8 फरवरी को। और यही आर्मी चीफ सैयद आसम मुनीर साहब जो हैं उन्होंने भी दो टोक ऐलान किया है कि इलेक्शनों के हवाले से कोई जो है इसमें आगे पीछे डेट नहीं की जाएगी और भरपूर सिक्योरिटी फराहम की जाएगी, इलेक्शनों का इनेकाद यकीनी बनाया जाएगा। मगर इस्लामाबाद से नादरा के आला तरीन अफसर का अगवा और लाहौर हाई कोर्ट से बड़ा इस्तीफ़ा, जिसने इस वक्त एक थरथल्ली सी मचा दी है। और बुशरा बीबी खावर मलिका साहब के हवाले से जो इस वक्त खबरें हैं उस पर बात करते हैं। नाज़रीन, मेरा ये चैनल प्लीज़ सब्सक्राइब कर दीजिएगा और बेल आइकन का बटन दबाने के बाद एंड तक देखने के बाद अपनी राय से ज़रूर आगाह कीजिएगा। आपकी राय और आपकी सब्सक्रिप्शन बहुत अहम होती है। नाज़रीन कराम, हालात जो है वो तेज़ी से बिगड़ते हुए, अगर मैं कहूँ तो वो गलत नहीं होगा, तेज़ी से बगाड़ जारी है और इसमें आए दिन जो है इसमें तेज़ी और शिद्दत आती जा रही है। और इस तरह अगर इस वक्त हालात मजमूई तौर पर देखे जाएं, जहाँ उम्मीदवारान जो हैं वो उनको मारा जा रहा है, मतलब है उनकी दुश्मनियाँ, ज़ाती दुश्मनियाँ उनकी सामने आ रही हैं। और कहीं पर उनके जो दफातर हैं उन पर हमले हो रहे हैं, धमाके हो रहे हैं। और ये एक अच्छा खासा अलर्ट है, यहाँ तक कि अडयाला जेल को भी टारगेट करने का जो थ्रेट जारी किया गया कि कोई धमकी आई है। मगर इस वक्त नाज़रीन अहम तरीन जो है वो है लाहौर हाई कोर्ट से बड़ा इस्तीफ़ा। जस्टिस शाहिद जमील खान साहब ने इस्तीफ़ा दे दिया। शाहिद जमील खान साहब सीनियर तरीन जज हैं जी, और उन्होंने चीफ जस्टिस ऑफ लाहौर हाई कोर्ट जो है वो बनना था और वो उनका 11वें नंबर पर थे। और 2028 में उन्होंने रिटायर होना था, 28 या 29 में। मगर उनका इस्तीफ़ा क्यों उन्होंने क्यों दिया है, उनके पास कौन से अहम तरीन केसेस थे जिनका वो फैसला देना चाहते थे, मगर उन्होंने दबाव के साथ या किस वजह से दिया इस्तीफ़ा, इस पर तो बात करते हैं, डिटेल्स जो है उस पर बात करेंगे। दूसरी तरफ जो है इस्लामाबाद से नादरा के असिस्टेंट डिप्टी डायरेक्टर को अगवा कर लिया गया। थाना रमना में उनके भाई ने रिपोर्ट दर्ज कराई है। ये अगवाकार कौन है, कैसे हुआ और उनके भाई क्या कहते हैं, इस पर भी बात करते हैं। मगर खावर मलिका साहब जो हैं उनकी अच्छी खासी जो है इस वक्त झूठा जो उन्होंने बयान दिया हुआ है, और जिस तरह से उनकी एंट्री हुई थी खान साहब ने और बुशरा बीबी ने हल्फन कह दिया कि हमारा इद्दत करने का शरई तौर पर हमने किया है। खावर मलिका साहब कुरान पर हाथ रख कर कहें, हल्फ दें, जिसकी वजह से अच्छी खासी दुर्गत बनाएगी। सुना है कि खावर मलिका साहब को लातों घूंसों मुक्कों का भी जो है खातिर तवाज़ी की गई। इसमें मैं तस्दीक नहीं कर सकता, खबरें मुख्तलिफ आती हैं, मगर ये कहा जा रहा है कि खान साहब के और बुशरा बीबी के साथ उनकी तलही हुई है। तलही की हकीकत कोई बता रहा है, कोई नहीं बता रहा। मगर आइए नाज़रीन इकराम, इस वक्त जो हालात हैं, लाहौर हाई कोर्ट के जस्टिस शाहिद जमील खान साहब, ये इनके पास पीटीआई के केसेस भी लगे हुए हैं। इन्होंने उनके फैसले भी करने हैं। बहुत इम्पॉर्टेंट जजमेंट्स होती हैं जी इनकी। ये वैसे 1.5 माह से छुट्टी पे हैं और अब उन्होंने अचानक इस्तीफ़ा सदर ममलकत सदर आरफ अलवी को अरसाल कर दिया है, जिसमें उन्होंने खराबी सेहत का उज़र पेश करते हुए माजरत कर दी है कि वो मज़ीद कंटिन्यू नहीं रख सकते अपनी सर्विसेज को। तो इनके पास जो है वो पीटीआई की, आपको मालूम है जितनी दरख्वास्तें लाहौर हाई कोर्ट में जाती हैं, उनका जो बेंच है वो भी उनके इस्तीफे की वजह से टूट गया। अब नई तरतीब दी जाएगी। पीटीआई के जो केसेस हैं, बहुत सारे केसेस जैसे शाहिद जमील साहब
کے پاس لگے ہوئے ہیں اور جو باقی ججز ہیں ان کے پاس بھی ہیں۔ اب شاہد جمیل صاحب نے کسی دباؤ کے ساتھ دیا، کوئی فیصلہ ہے، کوئی کروانا تھا نہیں کروانا تھا، یہ تو اب حالات بتائیں گے، مزید ڈیٹیل آئیں گی، مگر سر دست فوری طور پر یہ ہے کہ انہوں نے استعفیٰ دے دیا۔ ناظرین کرام، بہت سارے استعفے جو ماضی میں آ چکے ہیں وہ کسی دباؤ کے نتیجے میں انہوں نے اپنے آپ کو الگ کر لیا، کیونکہ مجبوری تھی ان کی کہ وہ جو وہ چاہتے ہیں وہ فیصلہ نہیں کر سکتے، جو انہیں کہا جاتا ہے اس کو وہ نہیں کر سکتے، تو آسان رستہ یہ انہوں نے نکالا کہ الگ کر لیا جائے۔ اب شاید جمیل صاحب کی بعد میں آئے گا جی، جب ریزائن کر کے نکل جائے گے تو پھر ان کے بعد آئے گا، ابھی انہوں نے ریزائن کر دیا ہے۔ اس کے بعد اسلام آباد سے ایک اسلام آباد کیپٹل ہے، کیپٹل میں وفاق کے انڈر ہی نادرا ہے۔ نادرا کا انتہائی اہم ادارہ ہے جس میں سٹنگ لیفٹیننٹ جنرل اس کے چیئرمین ہیں، اور ایسے ادارے سے ایک ملازم کو اغوا کر لینا، اور وہ بھی تعینات ہے انتہائی اہم سیٹ پر، وہ سیٹ ہے اسسٹنٹ ڈپٹی ڈائریکٹر نجیب اللہ خان صاحب ہیں، ان کو اغوا کیا گیا۔ ان کے بھائی نے کہا کہ رات گئے ان کو وہ گئے تھے واپس نہیں آئے، بعد میں ان کا فون آیا اور فون پر وہ سہمے ہوئے تھے اور وہ کہہ رہے تھے مجھے یہاں پر لایا گیا ہے اور مجھے بٹھا لیا گیا ہے اور میرا فون جو ہے وہ مجھ سے لے لیا گیا ہے، مجھے بات نہیں کرنے دی جا رہی۔ مختصر سی بات انہوں نے کی ہے۔ اس مختصر سی بات میں بہت بڑی کہانی نظر آتی ہے۔ یہ کہانی انہی کی زبانی منظر عام پر آئے گی جب وہ اگر ان کی جانکاری ہو چکی کس نے اغوا کیا، کیوں اغوا کیا، اس کے مقاصد کیا تھے، وہ مقاصد حاصل ہوئے یا نہیں ہوئے۔ مگر نادرا کے چیئرمین جناب لیفٹیننٹ جنرل صاحب جو ہیں وہ یقیناً اس وقت انتہائی انہوں نے اقدامات اٹھا لیے ہوں گے، کیونکہ یہ ایک بہت بڑا سوالیہ نشان ہے۔ الیکشن سر پر ہیں، الیکشن سے پہلے نادرا کا ادارہ بہت اہم ہے۔ ان کے پاس کیا اسائنمنٹ تھی، ان کے پاس کیا اختیارات تھے، ان کے پاس اور کس طرح کی پوزیشن تھی نادرا میں ان کی، یہ بہت اہم ترین سوالات ہیں، اور ایسے میں انہیں اغوا کیوں کیا گیا، اور وہ بھی کیپٹل اسلام آباد سے اغوا ہونا، یہ ایک بہت بڑا سوالیہ نشان ہے۔ چند دن قبل اس اسلام آباد میں 0 پوائنٹ پر ایک لاش لٹکی ہوئی ملتی ہے، جہاں پر بے شمار لوگ جو ہیں وہ ان کے آمد و رفت جاری رہتی ہے دن رات۔ یہ ہے اسلام آباد کیپٹل پاکستان کا، اور یہ واقعات جو ہیں یہ صرف پاکستان میں نہیں پوری دنیا میں جب کیپٹل میں کوئی کرائم ہوتے ہیں، اگرچہ دنیا میں ہر جگہ کرائم ہوتے ہیں مگر یہ سوالیہ نشان اٹھتے ہیں۔ اس کے ساتھ ہی اجازت چاہوں گا جی، خبریں بہت ساری ہیں، یہ اہم ترین تھی۔ اللہ پاک سلامتی کرے جی، ہر کسی کو سلامت رکھے، اور ہماری قوم پر اللہ تعالیٰ اپنا رحم فرمائے، ہمارا ملک بچائے، اور ہمارے اس کو بچانے والوں کو اللہ تعالیٰ اپنی حفظ و امان میں رکھے۔ پاکستان زندہ باد، پاک افواج پائندہ باد۔